मौसम मस्त पानी वाला और ठीक मिलिस हे आज केकड़ा। चलो, आप मन ला दिखात हूँ आज के मोर फेवरेट चीला। देखो मस्त फूल, ये वाला भी खिलना शुरू हो गिस हे। वीडियो शुरू करे से पहले आप सब झन ला निवेदन हे कि हमर यूट्यूब चैनल विनय राठिया ला सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर बजा देहू, ताकि आप मन ला हमर वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले मिले। तो चलो, आप मन ला दिखात हूँ आज के मोर फेवरेट चीला। ये बताओ, कौन कौन पहचानत हो का के चीला हे? बैक कैमरा में दिखा दो। ये देखो, गेहूं आटा के चीला, मोर फेवरेट। अकेले अकेले खात हे, मोला पूछत भी नहीं। कौन कौन बना के खाए हो गेहूं आटा के चीला? टेस्ट बताओ कैसे लगथे। मोर तो फेवरेट हे, मतलब चावल आटा के चीला ले ज़्यादा मोला गेहूं आटा के चीला बहुत पसंद हे। तो आज बहुत दिन बाद ट्राई करे हों, काबर कि खाए के मन करत रहिस। बताओ कैसे लगिस? बहुत तीखा है। पता है, चटनी तो तीखा है ना, चीला थोड़ी। पता है, जब हमन 9th class, नहीं, 10th 11th में रहेन ना, तो मोर फ्रेंड 12th तक एक ठो फ्रेंड दामिनी बना बना के लात रहिस ये वाला चीला, मस्त। दामना? दामिनी। तो मोला ओकर हाथ के भी चीला बहुत ज़्यादा पसंद रहिस। ये जो इंसान मन एला खाथे, ठीक है, कद्दू ला, लेकिन कौन कौन से भाजी खवैया मन कहीं ला नहीं छोड़े, मतलब फल मिलत हे जब वो पौधा से। अरे, फल से ज्यादा भाजी टेस्टी होथे, वो भी। हाँ, तो वही तो ना, आदमी एकर साथ मिक्स बनाए। हाँ, फल रहत रहत ना, एमन भाजी, अब ये भाजी ला भी का करना पड़थे बताओ, एमे कांटा हे, एदे कांटा कांटा लगिस हे, तो कांटा ला वो करना है, मतलब छोलवाना है। और सुबह से मेहनत करो, आज एदे इसे से रगड़ो, एकर पहले कांटा ला निकालो। फल मीठा होता है। ये बताओ तो मछरी के कांटा ला काबर नहीं निकालो आगू ले, रांधे से पहले? काबर के ओला खाए के नहीं निकाल। एला खाए खानी किसे निकालबे? कथे छांटा खा लेते। त खाए खानी ला जमीन में रगड़ रगड़ के खाना चाहिए। एला देखो, एला कथे मखना भाजी। भाजी का पत्ता ला खात हे, घास फूस, छेरी भी नहीं खात हो एला तो, नहीं? खाथे। खाथे? अच्छा, देखो, इतना अच्छा मखना के फ्रूट है, मस्त एला खाना चाहिए। भाजी, भाजी वगैरह खिलात रहते हैं। मतलब ऐसे है ना कि नाश्ता मिले से पहले ला रगड़ो, पहले कुछ सब्जी की व्यवस्था कर दो मैडम। नहीं, ऐसा नहीं है। तो कहाँ है मोर नाश्ता? नाश्ता बनत हे, गरम है। ठंडा होए के इंतजार करत हन थोड़ा। नहीं, अभी लास्ट वाला रोटी डाले हों, उसके बाद हमन नाश्ता करबो। तो नाश्ता करते तक हमन फ्री बैठे हन, तो सोचत हन कि साहब मैं बूता करत हूँ, जानो, एडिटिंग। नहीं, फ्री, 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 फ्री। मोला अभी एडिटिंग भी करना है। काम करवा देते। मोला एडिटिंग करना है, दो ठो वीडियो बची है। अरे, मोर हाथ में चुभथे ना। तो मोर ये कांटा। मतलब मोर हाथ लोहा के आय? लोहा के। बहुत बढ़िया। ये पता ना लग रहा है। सॉफ्ट, सॉफ्ट हाथ मोर। और दोनों मिक्स करना है। मोला मखना बहुत पसंद है, लेकिन भाजी नहीं। सच्ची? सच्ची। तो ठीक है, भाजी के साथ खवा। अरे, भाजी टेस्ट ला बिगाड़ देथे, सही में, सच्ची में बिगाड़ देथे। देखो, जेमन ला मांस, मटन, अंडा, ये सब ज्यादा पसंद होथे ना, ते मन एला कहाँ ले पसंद करही? सोचने वाली बात है। हाँ, तो हमन का खाबो घास फूस ला? एला ना, भाजी ला भी हमन घास फूस समझथे। अरे पत्ता है भाई, आमा पत्ता ला भी रांधा करो। कितना टेस्टी। वो तो बिही पत्ता ला भी रांधा करो, अगर बॉयलर बॉयलर तोड़ के। काबर मैं सोचत हूँ, अगर ओला भी मस्त काट के उबाल के बनातीन तो कितना टेस्टी। एक दिन बिना बताए तुम्हार सास ला रांध के खुआ दियो। मस्त बिही के पान के सब्जी। एको ठी वीडियो देखते ना कि कोई बनाथे करके तो जरूर। तो तुहर वीडियो मैं बना दूँ, बाकी उन बना बना खाएंगे। ये देखो, आज भी मौसम खराब है। और ये देखो पौधा जेला हम लगा रहे हैं, कत्ता बड़े बड़े हो गिस हे, पहले छोटे से रहिस हे, चौरा करा, वो फूल नहीं बढ़िस हे, छोटे छोटे खिलिस हे। ये देखो, बड़े होइस हे और फूल खिलना शुरू भी हो गिस हे। ये देखो हमर आंगन वाला, और एकर अलावा वहाँ वाला भी थोड़े से बड़े बड़े हो गिस हे, बाकी जब खिली तो और अच्छे से दिखाबो। वो किनारे में बहुत सारा गोंदा फूल है, बहुत सारा। वो साइड में लगिस हे छोटी, वो देखो, ये भी बड़े बड़े फूल हो गिस हे। और ये साइड के देखात हन रुको, ये साइड के मस्त खिल गिस हे। यहाँ ये देखो, नहीं है गिप्पी। ये देखो मस्त फूल, ये देखो, ये वाला भी खिलना शुरू हो गिस हे। बड़े बड़े हो गिस हे पौधा। एमन मस्त लगाइन हे गा, देखो यार मस्त दिखत हे। एला एकदम कोंटा में लगे दे रहिन कस लागथे नहीं। त ओ दे कोंटा ले आके तिरछा तिरछा जामिस हे यार। हाँ, एकदम झटका में लगे दिन हे, लेकिन मस्त दिखत हे। ये देखो। और ये वाला भी खिल गिस हे, ये बीच वाला। ये देखो, ये देखो मस्त फ्लावर। ये तो मस्त दिखत हे, बाकी थोड़े से कोंटा में हो गिस हे। एकर जेरी बोले से ओ कोने कोना में। चलो, बाकी आंगन तो अभी 2-4 दिन से पानी गिरत हे, तो पूरा हो गिस हे। मौसम मस्त पानी वाला और ठीक मिलिस हे आज केकड़ा। 4 बज रहे हैं, लेकिन लग रहा है नहीं, मतलब 5 बज ये देखो कितना बड़ा बड़ा रहिस हे। ये देखो डाढ़ा केकड़ा और एकर खोलटी, ये देखो सब खोलटी मस्त। का? खोलटी का, का बोलथे? हाँ, खोलटी। तो का बोल रहे थे मैं? का सुना? खोलटी सुनाई। खोलटी का, खोलटी। ये देखो, मस्त केकड़ा। एकर बस सूप बनाबो, केकड़ा सूप। चलो, एला एकर मांस ला थोड़े से तोड़ के, एला कुचर के थोड़े से वो कर लिया गिस हे। ओकर खोलटी रथे, जेला नहीं खाए तो ओला अलग कर लिस गिस हे। बाकी ये मांस और एकर जितना भी पैर वैर रथे, ठीक है। संगवारी हो, अगर वीडियो पसंद आइस होही त लाइक कर दू और चैनल ला सब्सक्राइब करे ला बिल्कुल मत भुलाहू। आप मन के एक सब्सक्राइब करे से हमर मन के उम्मीद बढ़थे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।